त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन ह? आशा करता हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। नानी मन लगे हे काम बुता में, आ दे, मैं घूमत नहीं हूँ। पानी खाने भरत रहे हो, ईंटा डोहारत हे। बड़ मेहनत करथे संगवारी हो हमर नानी ह। ना नानी, कैसे करथस ओ? ईंटा डोहारत हन दाई हम ह, कहला। ओ माँ ऊपर रचेल चढ़े। ए मेघा, कहाँ हस त तोला दिखाहूँ, ए दे। मेघा, जय जोहार संगवारी हो कहि दे तो ले तो। भोकरी। जय जोहार संगवारी हो का। माँ ह रचत हे, नानी ह देवत हे, अउ मैं ह मांजत धोवत रहे हूँ। दिन भर बूता संगवारी हो, देखो, माँ ह अब्बड़ के बूता देथे, चुंदी मुड़ी खोरे के टाइम नहीं देना नानी। हाँ। दिन भर काम करवाथे हमन ला। संगवारी हो, एको कन सुरता नहीं। ओ देखे। आज तो बासी खा हन, तब तक भी भिड़े हन। त गाड़ा कोड़ा भी माटी चलो हे। काम के बाद काम, नाना घलोक देवत रहिस हे, रचत रहिस हे, अभी हितात हे कन। ए कहाँ चक गे बेंदरिया? देखो, ए दे चुंदी मुड़ी ल निकोरे हन आज तो। अब्बड़ अकन माटी भिंगोलो हे। यहाँ दे जुआरी लाडो। कतिक जुआ कर डरे हे, दिखाए नहीं ना वो। दिखाथस कि नहीं दिखाथस ओ? दिखाथो। दिखाथस त कैसे जुआ भर गे? बिल्ला गे हे का? बिल्ला कैसे गे? जुआ। त सकेलेंगे, अभी उरक गे फिलहाल, एकन बचे हावे हम। कहा तो देखो कते अकन माटी फिजोलो हे तेला। सब ला अभी रच के खुंदना हे। तान के बिहने कन बनाना हे संगवारी हो। नोनी ह आए नहीं हे अभी, आही तहन के वो खुंदे लागी। नोनी के इंतजार में हवन कथे। अब्बड़ मेहनत काम संगवारी हो, ईंटा बनैया। संगवारी हो, हमन बनात हन माटी, बहुत अकन ला खुंद डरे हन, बहुत अकन ह बाँचे हे, मतलब जतना बचे हे ना, कमती ल खुंदे हन, जादा ह बाँचे हे ना नोनी? दे। नोनी ऐसे खुंदे लागिस हे, नानी ह खुंदत हे, मैं ओला खुंदे हूँ त माँ ह फेंकत हवे ओमे। उतना सारा माटी बचे हवे अउ इतना ह बन गे हवे। ते कैसे करथस वो नोनी? एती देख, ने वो खुंदेंगे अभी कतना टाइम होई लगही ते। त इतना सारा हमर ईंटा बन गे हवे, नीचे हा जाली रखा हवे। ओती हा इसने चाप के चाप रच। मंजन करा जात भौजी हा उरक गिस होही ओकर ईंटा तो। दे, ओह उरका डरिस, मतलब बनात रहिस, तेला कहत हो। माटी ह उरक गे। अउ हमन अभी बनाथन माटी, तेल सुबेरे कन पीटथन। त अभी बनाथन, तहन के बिहनिया पीटेंगे 9-10 बजत ले। त बड़ मेहनत लागथे संगवारी हो, ईंटा बनई ह। सुबेरे से लगे रबे, ईंटा माटी बनाबे, तहन ईंटा बनाबे, तहन सुखा रही, तेला पलटाबे, तहन के उचाबे, हाथ के बूता बन जाथे। कैसे लागथे नानी? बने लागथे। बड़ कमाथे संगवारी हो हमन नानी ह। पूरा संगवारी देख के। त झिका झिक के खुंदत हवे। बैठे जानो नहीं तीर जल्दी से। त हमन ह खुंदबो अभी, तहन के रांधबो खाबो, नानी जही रांधी, तहन खाबो हमन। संगवारी हो, फाइनली हमन माटी बना के उरका डरे हन। देख, हाथ गोड़ ला धो डरे हूँ, देखो चकाचक। लेकिन कंघी वंघी नहीं करे हूँ, नहीं करा हूँ अभी। नोनी ह बनात हे खाना, देख पीडीएफ कुछ बनात हे अपन स्कूल वाला। का बनात हस ओ? पीडीएफ। नोनी बाई, का साग बनात हस? फूलगोभी आलू सब्जी बनात हेवे। ए दे देखो, अभी बने नहीं हे, बनत हवे हे। माटी जो बन गे हवे हमर, ननिया कर दे, कनी खितान दे मोला। तो गुड मॉर्निंग, सुबह हो गए हवे, तो हमन मन चल दे, पहा गे संगवारी हो। मैं टाइम कर डरे हंव, उतना टाइम उठंव नहीं, लेकिन फिर आज जल्दी उठ गे हंव, का कथे, 7, 7:30 बजे थे उठे। नानी बुता करत हे, अउ माँ मन ह पीटे बर चल दे हे। हाँ, त आप मन ला हे, काय करथस वो? काय करथस नानी? ए साग कोइरत हों। हो। का साग हरे? मत्ता भाजी, लाल भाजी। कहाँ कर मत्ता भाजी हो, लाल भाजी, पालक भाजी हे। तो संगवारी हो, हमू जात हन ईंटा बनाए ला। बड़ बेर हो गे। माँ मन ह बनात हवे, दिखात ना आप मन ला। दे, नोनी रेंगत। एदे संगवारी हो, ऐसे बनाथन हमन ह। ईंटा खपलात हवन। कोन कोन ह, काकर काकर घर में ईंटा बनत हे, तेन ला बताहू आप मन ह। नोनी, ये रेती ला भरत हे सांचा में। मैं भी जात हूँ बाहर में। संगवारी हो, फाइनली पूरा ईंटा ला बना डरेन, मतलब जतना जगह रहिस हे ओतना में बनाए हन। दे, आधा ला ऊपर बना हन, अउ मैं अभी दतुन करत हूँ। दे, छेका बना हन, हमर छेका, अउ बहुत सारा माटी बच गे, काबर की जगह नहीं है। माँ ह लावत हे पानी, बात दे। इतना सारा माटी बच गे संगवारी हो, आधा मतलब पाव अकन जितना भींगे रहिस ना, ओतना से बना लो रहिस, ओतना के आधा के आधा जो है ना बचे हवे हे, अउ वो बनाए हन तेन आधा ये दे हवे हे, अउ बंद कर दे हन। दतुन करत हे संगवारी हो, मैं दे, मोला दतुन करना पसंद है, अच्छा लगथे। बरस करे नहीं भाई, मतलब बरस करत रहिबे ना त बरस अच्छा लगथे, अउ दतुन करत रहिबे ना त दतुन ह अच्छा लगथे। तेकर सेती मैं ह दतुन करथों अभी ना, त दतुन ला ही बनाथों। त वीडियो ह ज्यादा लंबा हो जाथे संगवारी हो, त इहें तक के रखथों, ज्यादा लंबा नहीं करों। मिलबो नेक्स्ट वीडियो में। मया दुलार दुहू मोर वीडियो ला, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ शेयर करहू वीडियो मन ला। त मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर।